ममता ने निमटा दिया काम, मैं भी लाग रही हूँ अपना काम निमटान फटाफट। आज बनानी थी कढ़ी, अर बण यो काटूंगी सूट मेरा, अर ममता भी लाग रही है अपना काम निमटान। ममता भी अपना काम निमटान लाग रही है। और सुबह के बज गए 9। ये देखो, सुबह के बज गए 9। मैंने भी अपना फटाफट काम निमटा लिया है। बस दूध में लाई जब दिखाना भूल गई। या बना दी लस्सी बानो, न्यू सारा फैला दी हूँ मैं तो स्लैब। या लस्सी बना दी, यो पकौड़ियाँ का आटा घोलूँगी। इसमें काट दिए मैंने प्याज और आलू, और यो देखो नूनी घी काट दिया बानो, नूनी घी निकाल दिया और इसमें घी ताके डिब्बे में घाल दिया। पहला जो नूनी घी खाटा हो रहा था, अर बानो यो घोल दिया आटा कढ़ी का। मैं इस झेरनी तै घोल्या करूँ इसने, सारे के देखो लोटे पर क्यूकर ला लिया। यो घोल दिया झेरनी तै आटा कढ़ी का। पकौड़ियों के लिए चढ़ा दिया तेल। कढ़ाई हो रही है इसी ये 35 साल की। अर बानो उतार दूंगी पकौड़ी। सारा स्लैब फैला दिया, देखो क्यूकर फैला रही, सारे ने वो फैला दिया। तो कढ़ी बनाया करूँ मैं। और इसमें यो आंस का पानी उबाल के प्याया करा, या घी की छालनी होगी। इसमें उबाल के प्याया करा, इसमें उसका उबाल के पानी डाल दें, ठंडा पानी पी ले है वो। लोटे का पानी कम पीवा था। तो बानो इब बना दूंगी पकौड़ी। नहीं, घी भी जो यो निकाल दिया, इतने वो खाटा ना होगा, इतने इसने खाते रहेंगी। और फिर खाटा होए पाछे इसने ता दूंगी, ता के डब्बे में घाल दिया करूँ। ये छौंक के लिए काट दिए प्याज, ये लंबे लंबे काटा करूँ, और इसमें छोटे छोटे काट रखे हैं आलू पकौड़िया के लिए। ये आटा घोल दूंगी पकौड़िया का। रई धो धा कर रई धर दी मैंने, नूनी घी की हो रही थी, रई साफ करके धर दी। तो चला के भूल गई, यो कटी लाल हो गया। ये यो आंस के पकौड़ी बना दी, यो आंस की पकौड़ी काट दी, कढ़ी में पीस देंगे ना मिक्सी में। और बानो ये देखो बड़े बड़े पकौड़े घेर रखो मैं, छोटे तो टूट जा कढ़ी में, मेरा पसंद नहीं। एक घाणी का घेर दी और एक ही निकाल दूँगी और फिर कढ़ी छौंक दूँगी। कढ़ी हो जाएगी बानो तैयार। ये इसमें डाल दूंगी ये पकौड़ी, कढ़ी बनने वाली है, पकौड़ी डाल दूंगी इसमें। बस मेरा काम ख़त्म। इब रह गया निधि का, निधि करगी बर्तन, काम ख़त्म सा हो गया हमारा। बेनीवाल साहब ने कर दी नहाण की तैयारी। नहा के आवेंगे। नहा आओ। हैं? हैं? मौसम हो गया खराब बानो राम भी, कदे तो धूप और कदे बादल और कदे बारिश। मौसम ढंग तै नहीं चल रहा, गर्मी आ गई हो या भाई वो हो गया हो, सर्दी आ गई हो, ये भूल गई। ऐसा बानो, ये देखो गर्मी इतनी हो रही है, दैम सी बारिश आ जाए ठीक है, बिना बारिश के मौसम में तो बरसे गया, हरी बारिश नहीं आवे बिना मारी बारिश के मौसम में। कर आई भाण पूजा, संतरा पूजा कर आई। नोबी भी चाल पड़्या अपना घूमण मटकता। करे होगा किस्सा होगा बाहर, है ना? देखो सिलेंडर आला गया, सिलेंडर कदे किस्सा कदे किस्सा खत्म होया रहे है। सिलेंडर आला तो गाल में ही खड़्या रहे से। काम लाग गया, दूध आला जा से भाज्या, अटक गया, उठा जाके उल्टा होगा। कितना रद्दी आला बेचारा। आला गया, कति गंजी करके छोड़ देंगे हमने। आज ताड़ा रोड बन गया मेरा ना, परला के कुछ बंद हो रहा है, दिखा है हमने। तीसरा आया है यो, बाल बेच ल्यो, कढ़ाई ले ल्यो, बाल बेच ल्यो। बताओ, इन्ना काट काट के दे देंगे सिर के बाल।